गुंलागा अमाइ खुन्हु सोमबार अबुया ख्वाः स्वयेगु दिं हंगु दु। थ्व खुन्हु मस्तय्‌सं अबुयात सागु भिंगु नसाज्वलंलिसें थीथी द्वहलबा देछायाः अबुया ख्वाः स्वयेगु परम्परा दु। मस्तय्‌सं थः अबुया गुणयात लुमंकाः अबुयात हनीगु खः। अबु मदुपिन्सं धाःसा थीथी तीर्थय् वनाः म्वःल्हुइगु लिसें अबुया नामं दान बीगु चलन दुसा अथे थः पुरोहितथाय् वनाः निसल्लाः बीगु नं चलन दु। अथे थ्व खुन्हु विशेष यानाः उत्तर गया धकाः म्हस्यूगु येँया उत्तर पूर्व लागाय् लाःगु गोकर्णय् नं विशेष मेला जुइगु खः। जिगु नां अनुपवीर बज्राचार्य, जि यशोधर महाविहारया बेटाजु, नापं जि गुरु पुरोहितया ज्या यानाच्वनागु जुल। आः थौं बौया ख्वाः स्वयेगु जुल। गथे झीत जन्म बीपिं मां बौयागु गुण लुमंकाः वा मां बौयागु वसपोलपिन्सं याना बिज्याःगु गुलि नं झीत चाहिँ नि लँपु क्यनातःगु, शिक्षा दिशा बिज्याःगु, झीत चाहिँ नि प्रतिपालन याना बिज्याःगु खः। अथे प्रतिपालन यानातःगुलिं झी मां बौयागु गुण धइगु झीसं ल्वःमंके फइ मखु। वसपोलपिनिगु गुण यक्व हे दु। अथे जुयाः भगवान बुद्धं नं चाहिँ नि मां बौया विषयलय् चाहिँ नि यक्व खँत धया बिज्याःगु दु। गथे कि माता पितृ गुण प्रत्युत प्रकार सूत्र धकाः नं वसपोलं कना बिना बिज्यानातःगु दु। मांनं गुला तक प्वाथय् तयाः प्रतिपालन यानाः, मला, प्वाथय् तयाः चाहिँ जन्म जुइ धुंकाः चाहिँ नि व मचायात याइगु कर्तव्यया विषयलय् भगवान बुद्धं विस्तृत रूपं 9 महिनाया गर्भय् तइगु विषयलय् धयातःगु खःसा, बौनं नं थः मचाखाचायात गुकिसिमं प्रतिपालन यायेबलय् चाहिँ थःगु जीवन समर्पण याइ, गुलि धन्दा काइ, गुलि चिन्ता काइ, थ्व विषयलय् चाहिँ नि भगवान बुद्धं विस्तृत रूपं चाहिँ नि बौया विषयलय् नं त कयाः चाहिँ नि वसपोलं धया बिज्यानाच्वंगु दु। अबु मदुपिन्सं थ्व खुन्हु गोकर्णय् वनाः अबुया नामं तर्पण, पिण्डदान लिसें सिधादान बीगु चलन दु।